चोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। आज मेरी राणी बनकर मेरे सामने खड़ी हो गई। उस दिन को याद कर जिस दिन मैं 11 रोज का भूखा वरुणा नदी पे तुझसे गुहार कर रहा था। पिया जी, तारा, आज भी मैं मजबूर हूँ और उस दिन भी मजबूर थी। कम से कम आप तो मेरी पीड़ा समझिए। उस दिन मेरा धर्म घट जाएगा, आपने मेरे घड़े को हाथ लगाने से इनकार कर दिया था तारा। चोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। चोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। और घाट पे समझ गया सारी, घाट पे समझ गया सारी कहाणी तेरी मैं, कहाणी तेरी मैं। चोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। क्या बात। पिया जी, आज जो समय ऊपर वाला हमें दिखा रहा है, वो समय किसी दुश्मन को भी ना दिखाए, क्योंकि कहते हैं कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, कि समय खिलाए खेल मनुष्य रोता है, और नर से बड़ा बलवान आखिर समय होता है। आज पिया जी, आप भी मुझे दुत्कार रहे हो, मेरी बात सुन लीजिए। कहिए जरा। धोखा दे गया बाग पिया, ना इतनी मैं बेढंगी हूँ। हो ना राजा न रहा हरिश्चंद, तेरी नजर में भंगी हूँ। हो ना राजा न रहा हरिश्चंद, तेरी नजर में भंगी हूँ। वक्त पड़े पे कुछ भी कह ले, मैं तेरी अर्धांगी हूँ। और न्यू कह दे ना घड़ा उठाऊं, मिस राणी सत्संगी हूँ। अरे न्यू कह दे ना घड़ा उठाऊं, मिस राणी सत्संगी हूँ। समझ रही पिया लाल, समझ रही पिया लाल, हाणी तेरी मैं, हाणी तेरी मैं। और घाट पे समझ गया सारी कहाणी तेरी मैं, कहाणी तेरी मैं। चोर क्यों जमावे पिया, राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। पिया जी, आज जो ऊपर वाला हमें दिन दिखा रहा है, वो किसी दुश्मन को भी ना नसीब हो। और आज इतने बुरे समय पे आप मुझसे कर मांग रहे हो। अरे, मैं कहाँ से लाऊंगी कर, कहाँ से दूंगी आपको ये तारा, रुपया धेला? मैं जिसका अन्न खाता हूँ, जिसका नमक खाता हूँ, उसके साथ मैं गद्दारी नहीं कर सकता। तारा, मुझे इस मरघट पे मैं नौकरी करता हूँ, मैं उसको क्या मुंह दिखाऊंगा और परमपिता भगवान को मैं क्या जवाब दूंगा? तारा, मैं तो खुद धर्म धक्के खा रही हूँ, इधर उधर भटक रही हूँ। और आज हमारा बेटा, हमारा एकलौता राजकुंवर रोहतास, तारा, पिया जी, वो आज इस दुनिया में ही नहीं रहा। तारा, ये वो हरिश्चंद्र है जिसने खुद अपने हाथों से अपना राजपाट सब कुछ दान दे दिया, अपनी घरवाली को बेच दिया, अपने बेटे को बेच दिया एक धर्म के कारण तारा। और अंतिम इन क्षणों में तू मेरी परीक्षा ना ले, मेरी परीक्षा ना ले। परीक्षा तो आप मुझे मेरी ले रहे हैं। चाहिए जब तेरे इस बेटे का अंतिम संस्कार होगा, अन्यथा नहीं हो सकता। इसको कहीं भी ले जाकर अंतिम संस्कार कर ले। सुन लीजिए। सुना दे। क्या बात है! हाँ? न्यू सोची पिया दुख बांटेगा और रचा इतिहास तने। बिना दिए महसूल घाट पे फूकण द्यूं ना लाश तने। ए बिना दिए महसूल घाट का फूकण द्यूं ना लाश तने। लाद चिता में मत मारे यो पाड़ा थारो दास तने। अरे बागों बीच, बागों बीच फूक देती यो, ना ल्याणा था पास तने। अरे बागों बीच फूक देती यो, ना ल्याणा था पास तने। नफरत क्यों भरी सै पिया, नफरत क्यों भरी सै पिया, बाणी तेरी में। अरे बाणी तेरी में। और घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, तेरी कहानी तेरी मैं। चोर क्यों जमावे पिया राणी तेरी मैं, राणी तेरी मैं। पिया जी, मेरी बात सुन लो। इस अबला को, इस दुखिया को और इतने दुख मत पहुंचाओ। मेरे अंदर अब इतनी क्षमता नहीं है कि मैं और पीड़ा सहन कर सकूं। पिया जी, मेरी बात समझो, मेरी बात समझने की कोशिश करो। तारा, मेरे इस समय की परीक्षा ना ले। इस हरिश्चंद्र को इतनी विपता झेलते झेलते इतना समय हो गया है तारा, और भगवान ना जाने कौन से जन्म की मुझसे परीक्षा, कौन जन्म का कोई पाप मुझसे हुआ है तारा, कि मेरा बेटा मेरे सामने मृत पड़ा हुआ है और मैं अपने बेटे को अंतिम संस्कार नहीं कर पा रहा तारा। कहते हैं पिया जी कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है, कि इस चांदनी रात में बरसात बुरी लगती है, घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। कि इस चांदनी रात में बरसात बुरी लगती है और घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। और झूठे अफसानों से पिया जी दिल नहीं भरता, और झूठे अफसानों से दिल नहीं भरता। जब इस दिल में हो दर्द तो हर बात बुरी लगती है। जोरदार तालियां में, जोरदार तालियां। लगती है। मेरी बात समझ लीजिए। तारा, ये सूर्य अपनी तपन छोड़ सकता है, ये जल अपनी शीतलता छोड़ सकता है, ये पृथ्वी अपनी स्थिरता छोड़ सकती है, पर ये राजा हरिश्चंद्र अपना सत नहीं छोड़ेगा तारा, नहीं छोड़ेगा, नहीं छोड़ेगा। जरा मेरी बात सुन ले। बार बार मत धमकावे पिया, दिल डरता ना धीर मेरा। कर मरघट का, हो कर मरघट का ना छोड़ूं, सुन तारा बोल अखीर मेरा। कर मरघट का ना छोड़ूं, सुन तारा बोल अखीर मेरा। चार आणे में कंठी ले जा, ओ 1 रुपए में चीर मेरा। जा कहूंगा के, इसमें साझा सीर मेरा। अरे जाका एक दे दूंगा के, इसमें साझा सीर मेरा। कैसे जलाऊं कुल की, कैसे जलाऊं कुल की निशानी तेरी मैं, निशानी तेरी मैं। और घाट पे समझ गया सारी कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। भैया जी, आज एक माँ की ममता कोई नहीं जान सकता। मेरा बेटा मेरे आंखों के सामने मृत पड़ा है और मैं कुछ भी नहीं कर पा रही हूँ, कुछ भी नहीं कर पा रही हूँ। क्या आपके मन में से एक पिता का भाव सब कुछ खत्म हो चुका है? क्या आप ये वही रोहतास है जिसे आपने कभी अपने हाथों में खिलाया था, अपने हाथ से खाना खिलाया था, अपने हाथ से उसे भोजन कराया था? आज उसी बेटे को देखकर आप अनजान बन रहे हो और मुझसे कर और चीर मांग रहे हो। पिया जी, मैंने ये नहीं उम्मीद करी थी आज आपसे। तारा, इस हरिश्चंद्र के सामने एक दीवार खड़ी है, जो एक धर्म की दीवार है और एक ममता की दीवार है, जो मुझको भीतर से झकझोर रही है। तारा, आज ये कालिया के रूप में बड़ा समय विडंबना का है कि आज अगर मैं अपने मालिक के साथ गद्दारी करता हूं तो मेरा सारा धर्म नष्ट हो जाएगा। अगर मैं तेरी तरफ ध्यान करता हूं तो तारा, मेरे अंदर की जो आत्मा है वो बार बार मोचती है। जो मैंने तेरे साथ सात फेरे अग्नि को साक्षी मांगते हुए लिए थे, मैं किस घड़ी से गुजर रहा हूं, किस परिस्थिति में हूं, तारा, तू नहीं समझ सकती मेरी परिस्थिति को। मेरी बात सुन लीजिए पिया जी। कह दीजिए जरा। सुन लीजिए। नंगे सर से रह लूंगी पिया, अपना फर्ज निभाइए तू। और जिस ढाळा दिखे, जिस ढाळा राखे पणमेसर, उसी ढाळ से रहिए तू। ओए, जिस ढाळा राखे परमेश्वर, उसी ढाळ से रहिए तू। सबके दिल में खटक लाग जा, ऐसे छंद बनाइए तू। अरे नई बस्ती दिखे, नई बस्ती गुरु धाम जयकरण, हरदम सी झुकाइए तू। अरे नई बस्ती गुरु धाम जयकरण, हरदम सी झुकाइए तू। गुरु शरण दास जाणू, गुरु शरण दास जाणू, ठाणी तेरी मैं, ठाणी तेरी मैं। और घाट पे समझ गया सारी अरे कहानी तेरी मैं, कहानी तेरी मैं। जोर क्यों जमावे पिया, रानी तेरी मैं, रानी तेरी मैं। जोरदार तालियां भाई, जोरदार तालियां।